जोहार गरो, नीम एकासे रअदर? एन घोखदन कि नीम होरमर कोड़ेम रअदर होते। या फटाफट इन्ना क्लास ज्वाइन मना तो। फटाफट क्लास ज्वाइन मना संगी बगरो। इन्ना नाम बुझुन अखरना एरोत, नेला 80 नंबर तक ईरकचकत, इन्ना 81 नंबर ती एरोत। तो फटाफट क्लास ज्वाइन मना तो, फटाफट क्लास ज्वाइन मना संगी बगरो, फटाफट क्लास ज्वाइन मना कला। और डेली एकदम 7 बजे लाइव क्लास जुड़ना मल मुदरके। अगर पुना रअदर तो यूट्यूब चैनल सब्सक्राइब नना की जुड़रआ कला। और डेली 7 बजे लाइव क्लास एकदम जुड़ना मल मुदरके। डेली 7 बजे एकदम लाइव क्लास जुड़ना मल मुदरके। इबड़ा हुरमी झारखंड पुलिस उत्पाद सिपाही, क्षेत्रीय कार्यकर्ता, एमए बीए बचआन, एमए बीए नू बचआ गे मनी संगी बगरो। इबड़ा कुँड़ुख़ एन्ने बुझुरना अखरना। तो ने कंपटीशन की कुँड़ुख़ भाषा लेके तैयारी नना कंपटीशन एग्जाम अबड़र गे हूँ इबड़ा क्वेश्चन इया बारी बुझुरना अखरना, यानी कि पहेलियाँ ती क्वेश्चन मिनी संगी बगरो। तो एक बार फटाक से, फटाफट नीम ज्वाइन मना कला तो, फटाक से ज्वाइन मना कला होरमर, चाँड़े चाँड़े। और हुरमी नोट नन्ते कालकी इबड़ा हुरमी नोट नन्ते कालकी संगी बगरो, बहुत इम्पोर्टेंट क्वेश्चन रई, इम्पोर्टेंट क्वेश्चन मन्ने वाले संगी बगरो, इम्पोर्टेंट क्वेश्चन मन्ने वाले रई। तो नीम एकदम इम्पोर्टेंट क्वेश्चन मा संगी बगरो, इम्पोर्टेंट एकदम पहेलियाँ, इम्पोर्टेंट एकदम बहुत एकदम बुझुरना अखरना एकदम रई, बुझुरना अखरना बहुत इम्पोर्टेंट रई। तो नीम कॉपी पेन लेके ओक्का कला और एकदम कॉपी पेन लेके ओक्का और हुरमी नोट नन्ते कालके, ताकि इकलाम भी पढ़ा बेद्दोर तो भुर्रो कर पे एक बार कॉपी पलटा के रहले तुरंत याद चल भरओ। और नीम एकदम क्लास एकदम लास्ट तक एरके, क्लास अम्बर की मल कालके, बहुत इंटरेस्टिंग हूँ लग्गो पढ़ा गे और पढ़ता हूँ मजा लग्गो। और एक बार शेयर नचा तो, एक बार शेयर नचा वीडियो, एक बार शेयर नचा होरमर, एक बार होरमर एक बार वीडियो शेयर नचा। एक बार वीडियो शेयर नचा। और जितने भी छोटे बड़े भाई बहन संगी बगर रअनर होरमर ती शेयर नचा, ताकि अबड़र हूँ पढ़ोर लिखोर अख़ोर। होरमर ती शेयर नचा वीडियो। तो गिचा नाम इन्ना स्टार्ट नन्दत, अपना क्लास स्टार्ट नन्दत। एन्दरा बाचका रई बुझुरना अखरना। कुँड़ुख़ व्याकरण ती रई संगी बगरो, कुँड़ुख़ व्याकरण यानी कि पहेलियाँ, कुँड़ुख़ व्याकरण नू ख़क्खरो कालो, उत्पाद सिपाही नू मिनी, इन्ना क्लास 2 ननोत इन्ना, और झारखंड पुलिस हो, जेएसएससी, एमसीक्यू, एमए, बीए नू मिनी संगी बगरो इबड़ा, और डेली एकदम 7 बजे लाइव क्लास जुड़ना मल मोधरके, और लाइक शेयर कमेंट ननके चिके। गिचा नाम ओरे नन्दत इसन क्लास, इसन एन्दरा बाचका रई, इसन बाचका रई, इसन एन्दरा बाचका रई। गुचे ठुरकी, गुचे ठुरकी, निंग्है बिना नलख मल्ला। ती एन्दरा मनो कालो संगी बगरो, ती मनो कालो नम्है पैला मनो कालो, एन्दरा मनो कालो पैला। गिचे ठुरकी, गिचे ठुरकी, निंग्है बिना नलख मल्ला। गिचे ठुरकी, गिचे ठुरकी, निंग्है बिना नलख। ते एन्दरा मनो कालो पैला, इदी दोबारा क्वेश्चन रिपीट मना लगी, इदी नेला हूँ नन्तचकन, ई भी क्वेश्चन इदी, ई पहेली, ई बुझुरना अखरना नेला हूँ नन्तचकन। अगर इदी पिछला क्लास नीम मल ईरकदर तो प्ले लिस्ट नू काला के एरा सकदर, हुरमी प्ले लिस्ट नू पड़ारकी रई। और पीडीएफ निमा गे चाही तो टेलीग्राम चैनल नू जुड़रआ कला, अइय्या ख़क्खरो कालो, हुरमी डिस्क्रिप्शन में एन चिचोन, क्लास खतम नन्ना के बाद हुरमी एन डिस्क्रिप्शन निंगा निमा गे पीडीएफ चिचोन। टेलीग्राम चैनल नू पीडीएफ निमा गे चिचोन। तो नीम एकदम वीडियो एक बार पीडीएफ होआ और बढ़िया से पढ़ा लिखा। और मुन्द इसन एन्दरा बाचका रई, इसन इदी हिंदी रई, चलिए ठुरकी तुम्हारे बिन काम नहीं होगा, ये का पैला। आगे इसन रई 82 नंबर, गाय धनवी खोचोल खोचोल धनवी बछरू। तो गाय धनवी खोचोल खोचोल धनवी बछरू, तो एन्दरा मनो कालो खेर अरा बी। तो खेर अरा बी मनो कालो, एन्दरा मनो कालो खेर अरा बी मनो कालो। गाय धनवी खोचोल खोचोल धनवी तो बछरू। एकदम हेर धनवी में, एदना हेर, एदना खेरा एकदम खोचोल खोचोल एकदम धनवी। यानी कि एन्दरा मनो कालो अंडा, खेर अरा बी यानी कि अंडा, मुर्गी का अंडा, मुर्गी और अंडा। इदी हिंदी नू बाचका रई, गाय हड्डी बच्चा देती है और हड्डी बछड़ा बच्चा देती है। तो ये क्या हो जाएगा? मुर्गा और अंडा। और आगे देखते हैं, चलिए आगे है, यहाँ क्या बोल रहा है, आगे क्या बोल रहा है? गोला अड्डो, गोला अड्डो एड़ी मोखारो अड्डो कुस्सी। तो गोला अड्डो एड़ी मोखारो अड्डो कुस्सी। तो एन्दरा मनो कालो? ती मनो कालो नम्है एन्दरा मनो कालो, पान अरा पान अच्छे। एन्दरा मनो कालो, पान अरा पान अच्छे। एन्दरा मनो कालो, गोला अड्डो एड़ी, मोखारो अड्डो कुस्सी। एन्दरा मनो कालो, पान अरा पान अच्छा। यानी कि गोला बैल बुलाती है, काली गाय सींग मारती है। बेर, बेर, बेर और बेर का कांटा। और मुन्द इसन रई, आगे इसन रई, जिसका रई, आगे इसन रई, गर्दनिया चिनर होले पुतरी। इसन रई, जिसका रई, इसन जिसका रई, गर्दनिया चिनर होले पुतरी। पुतरी एन्दरा मनो कालो? ती मनो कालो झारा पीसना। गर्दनिया चिनर होले पुतरी, तो मतलब को झारा पीसना। यहाँ के गर्दनिया देने पर उल्टी करती है, तो का हो जाएगा? घइला का हड़िया छानना। आगे देखते हैं, आगे क्या है, 85 नंबर क्या बोल रहा है। अगर नए विद्यार्थी होंगे तो आदिवासी tribal education YouTube channel subscribe करके जुड़ जाए और डेली आप लोग 7 बजे लाइव क्लास जुड़ना ना भूलिएगा। तो आज आप लोग को हम रिकॉर्डिंग क्लास दे रहे हैं, तो एकदम क्लास अच्छा लगेगा तो लाइक, शेयर, कमेंट कर दीजिएगा। अगर नहीं भी अच्छा लगेगा फिर भी आप लोग अपना राय कमेंट करके ज़रूर बताइएगा, कैसा मेरा पढ़ाने का अंदाज़ा कैसा है, सही है कि नहीं है, आप लोग कमेंट करके बताइएगा। चलिए आगे देखते हैं, यहाँ क्या बोल रहा है। गोबारीपुर ता आलर लिंडी ती बोझा चोदनर। तो यहाँ का बोल रहा है, गोबारी ता आलर लिंडी ती बोझा चोदनर। तो ये का हो जाएगा? तो ये होता उर्रू हो जाएगा। तो उर्रू देखते हैं ना दोस्तों, उर्रू, उर्रू रहता है ऐसे। इधर गोबारीपुर यानी कि गोबारीपुर ता आलर लिंडी ती बोझा चोदनर, यानी कि क्या हो जाएगा? ये उर्रू हो जाएगा, यहाँ हिंदी उर्रू हो जाएगा। और आगे इसन रई, आगे इसन रई चिचका रई, ओय अरा बछड़ा अड्डो रंडकुट ननी तबे रतन भैंस जमा नन्दस। तो इसन एन्दरा बाचका रई, ओय अरा बछड़ा अड्डो रंडकुट ननी, रंडकुट ननी तबे रतनस भैंस जमा नन्दस। तो एन्दरा मनो कालो, ओय अरा बछड़ा अड्डो रंडकुट ननी तबे रतनस भैंस जमा नन्दस। तो एन्दरा मनो की, तो इद नम्है एन्दरा मनो कालो, इद मनो कालो नम्है खेसन कैतेर ती, एन्दरा रई खेसन बेघना। एन्दरा रई खेसन केतेर ती, इसन रई खेसन केतेर ती बेघना। तो इसन एन्दरा मनो कालो इदी ही, ओय अरा बछड़ा अड्डो रंडकुट ननी। तो इदी ही एन्दरा मनो कालो, खेसन केतेर ती बेघना। और आगे एरदत मुन्द इसन एन्दरा चिचका रई, मुन्द इसन रई। इदी हिंदी रई, गाय बछड़ा मवेशियों द्वारा दौनी करने पर जमा करते हैं। तो ये का हो जाएगा? ओसाते हैं, ओसाते हैं। धान निकी मुड़ुआ नर मा, तो हे सुगठा दिन बाचका रई। और आगे इसन एन्दरा चिचका रई, गोला अड्डो तरकुटी ती मेन्नुम काली। गोला अड्डो तरकुटी ती मेन्नुम काली। एन्दरा मनो कालो, इद नम्है मनो कालो चिच्ची मनो कालो, एन्दरा मनो कालो चिच्ची। एरदर मा गोला अड्डो एकदम आग गुट्ठी लग्गी होले एकदम ओन तरले एकदम लघरते काली। एकदम अज्जी जुम्मल कइसे ओन तरले एकदम गदा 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 लघरते काली। अदिन एन्दरा बाचका रई, गोला अड्डो एकदम तरकुटी ती मेन्नुम काली, एकदम गदा गदा लघरते काली। एन्दरा मनो कालो चिच्ची। चिच्ची एकसन आग लग्गी काली जंगल परता टोड़ंग तरा होले एकदम एन्दरा एकदम ओन तरले एकदम लघरते काली। तदिनुम बाचका रई, गोला अड्डो तरकुटी ती मेन्नुम काली। तो एन्दरा मनो कालो इदी ही चिच्ची मनो कालो। गोला बैल एक सिरे से चरते जाता है, या का हो जाएगा? आग हो जाएगा। और आगे एरदत, आगे इसन एन्दरा बाचका रई, घुन घुन बकरा एड़पा एड़पा कुद्दी, घुन घुन बकरा एड़पा एड़पा कुद्दी। तो एन्दरा बरई, घुन घुन बकरा एड़पा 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 कुद्दी। तो एन्दरा मनो कालो अउड़का, एन्दरा मनो कालो अउड़का। तो घुन घुन बकरा घर घर घूमती है, तो का हो जाएगा? पैला। अउड़का मने एन्दरा मनो काली पैला। और आगे एरदत, आगे इसन एन्दरा चिचका रई, घूस घूस कुद्दर कुद्दर तंगदा बगारिन सत्ते एड़पन इदई। तो एन्दरा रई, घूस घूस कुद्दर तंगदा बगारिन सत्ते एड़पन इदई। तो एन्दरा मनो कालो, एन्देर मनो कालो, बेरखा मनो कालो। एरदर बेरखा एकदम, एकदम ई दुरा दुरा एकदम हुलकस कुद्दी, कुर्ती एकदम कुर्चकी कुद्दी, अन्नेम अदिम बाचका रई, घुस घुस कुद्दर तंगदा बगरिन सत्ते एड़पन ईदी। तो एन्देर मनो कालो, बेरखा। ये हिंदी में का है, चुपके चुपके घुमा कर बच्चों को सात घर दिखाती है। तो ये का हो जाएगा, बिल्ली। और आगे सन रई, घोरन बेरन नू दौले ओन्नर मोखनर उज्जी। घोरन बेरन नू दौले ओन्नर मोखनर उज्जी। तो एन्देर मनो कालो, तो इदना मनो कालो, सुगा तोता। एन्देर मनो कालो, सुगा तोता। तीसरा रई, घोरनर बेरनर नू दौले ओन्नर मोखनर उज्जी। एन्देर मनो कालो, सुगा तोता। पिंजड़े में खा पी कर जीवन निर्वहन करती है, तो क्या मनो कालो, सुगा मनो कालो। और आगे मुन्द एरदत, मुन्द इसन चिचका रई, घोरना उल्ला ओन्टा ओय बहरी भितरे मनी। घोरना उल्ला ओन्टा ओय बहरी भितरे मनी। तो एन्देर मनो कालो, तो एन्देर मनो कालो, लकड़ा मनो कालो, एन्देर मनो कालो, लकड़ा मनो कालो। तो एन्देर मनो कालो संगी बगरो, लकड़ा। तो घोरना उल्ला ओन्टा ओय बहरी भितरे मनी, तो एन्देर मनो कालो, लकड़ा, यानी कि घेरे के अंदर एक जानवर भीतर बाहर होता है, तो एन्देर मनो कालो, बाघ मनो कालो। और आगे इसन एरदत, घोरनर डेगचर दरा खड़ूर चप्पत मंजर। घोरनर डेगचर दरा खड़ूर चम्पत मंजर केरा, तो एन्देर मनो कालो, तो एन्देर मनो कालो, चोरर। एन्देर मनो कालो, चोरर। यानी कि घेरा फांद कर चोर लेकर भाग गए, तो ये का हो जाएगा, चोर। चोर। घाट घाट आड़ी मल मुलखी, हाथी इज्जकम इमी। घाट घाट आड़ी मल मुलखी, हाथी इज्जकम इमी। तो एन्देर मनो कालो, कीबा, कीबा, कीबा यानी कि ओस गिरना। घाट घाट गगरा नहीं डूबती है और हाथी खड़े नहाती है। तो एन्देर मनो कालो, ओस गिरना। आगे मुन्द इसन एरा चिचका रई, चेंप पुइयो बीरी बिथरई अरा इर्दकन ती समटरई। इसन एरा बाचका रई, चेंप पुइयो बीरी बिथरई अरा इर्दकन ती समटरई। तो एन्देर मनो कालो, कुल्ला मनो कालो, एन्देर मनो कालो, कुल्ला। कुल्ला यानी कि छत्ता। तो एन्देर बाचका रई, वर्षा के समय फैलता है, पानी वर्षा खत्म होने पर समेटता है, तो हो जाएगा, छत्ता हो जाएगा। और आगे देखते हैं, आगे क्या बोल रहा है? चेने मेने तूसा तनी एकन चिच्चन सहा पुल्ली। इसन बाचका रई, चेने मेने तूसा तनी एकन चिच्चन सहा पुल्ली। तो एन्देर मनो कालो, खन्न मनो कालो, एन्देर मनो कालो, खन्न। चेने मेने तूसा तनी एकन चिच्चन सहा पुल्ली, एन्देर मनो कालो, खन्न मनो कालो। यानी कि छोटा सा कुआं थोड़े से आग को सहन नहीं कर सकती है, तो आँख हो जाएगा। खन्न यानी कि आँख। तो एरदर अम्मा एकदम थोड़ा सा एकदम, अम्मा एकदम इतना उरखी से सहा पुल्ली एकदम इतनी थोड़ा सा रूसी उठनी, गोसाई उठनी एकदम हाँ, हने अलको चुरखा रई होले एकदम, एकदम अम्मा एकदम सहा पुल्ली दे उरखी काली अम्मा, अदिन बाचका रई। छोटा सा कुआं थोड़े से आग को सहन नहीं कर सकती है, तो आँख। और आगे इसन रई, चोंप एप खचरा केरा, चोंप एप खचरा केरा, लता उटरा केरा। तो एन्देर मनो कालो, चोंप एप खचरा केरा, लता उटरा केरा। तो एन्देर मनो कालो, तो एन्देर मनो कालो, एरखना, एन्देर मनो कालो, एरखना। चोंप एप खचरा केरा, लता उटरा केरा, एन्देर मनो कालो, एरखना। और इसन रई, चोंप रस्सी टूट गई, छेद बंद हो गई, तो होया पायखाना करना। तो इबड़ा हुरमी क्वेश्चन मिनी संगी बगरो, बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन है कि इबड़ा हुरमी। तें दिम बढ़िया से नोट नन्ते कालके। और आगे इसन मुन्द एरदत, लजरना मल्ला ई सब पढ़ा गुट्ठी गे एकदम। पूछबे ले इसन, इसन ना कुँड़ुख़ नू रई चिचका रई मा। तो नीम लजरना मल्ला एकदम बढ़िया से पढ़ा लिखा टूड़ा रखा। और होरमर इदी वीडियो शेयर नना जता कि अबड़न अख़ोर बढ़िया से। और आगे इसन एरदत, आगे इसन बाचका रई, इसन बाचका रई, गुच्चय ठुरकी गुच्चय, निंग्है बिना नलख मल मनो। तो ये हो जाएगा अउड़का। ये भी देखते दोस्तों, एक ही क्वेश्चन कई गो रिपीट, कई तरह का पूछ देता है। एक ही क्वेश्चन कई तरह के पूछता है। और का माने कि पहिला, और एगो पूछे गुचा ठुरकी, गुचा ठुरकी निंग्है बिना नलख, तो हो जाएगा पहिला। इसको कई तरह के एक ही क्वेश्चन पूछा है। ठुरकी चलिए, आपके अभाव में काम नहीं होगा, पहिला। ये ओन्टा क्वेश्चन कै गो तरह मिंजकी रई संगी, हुरमी इसिल बअदन, हुरमी नीम नोट नन्ते कालके, ताकि एकाने क्वेश्चन बरो, एकासे उल्टा पल्टा, एकासे किर्ता की चिओ, ताकि एकदम अखसकर और पढ़सकर और फटाक से नीम टूड़ा के एकदम अपना एग्जाम गुट्ठी बढ़िया से ओथरा ओंगदर और एकदम फटाक से वर्दी नू एकदम वर्दी अत्ता। और एकदम आयो बबा सपना पूरा नना, बढ़िया से मन लगा के पढ़ा। और आगे से एन्देर चिचका रई, चिट्ठो ओड्डा गही कुक्क नू अहड़ा। तो चिट्ठो ओड़ा गही कुक्क नू अहड़ा, एन्दरा मनो कालो? तो चिट्ठो ओड़ा गही कुक्क नू अहड़ा, ती एन्दरा मनो कालो, ई मनो कालो भेलवा। तो भेलवा, एन्दरा मनो कालो भेलवा। चिट्ठो ओड़ा गही कुक्क नू अहड़ा, ती एन्दरा मनो कालो भेलवा। तो चिट्ठो पक्षी के सिर में मास, तो का है, भेलवा हो जाएगा। तो एरदर मा भेलवा नू रआ काली मा एकदम, भेलवा एकदम छोटा मास रआ काली चिट्ठो नू एकदम, अइय्या दिनुम बाचका रई भेलवा। आगे रई, चरियो भैर हुडुर नखरनर। इसन बाचका रई, चरियो भैर, जबकि चरियो भैर एकदम हुडुर नखरनर। एरा मनो कालो, चारो भैर हुडुर नखरनर। इदे मन से नीम सोचर मत संग अपने आप ये उत्तर एकदम अपने आप ये चल पड़े। एकदम चारो भैर हुडुर नखरनर, नखरआ, हुडुर नखरका। ते एन्दरा मनो कालो खटी, खटी एकदम चार पैर आ करी, अदिन बाचका रई, तो चरियो भैर एकदम हुडुर नखरना, यानी कि खटी हो जाएगा, यानी कि चारों भाई सटे हुए हैं और संबंध है चरपाई। ते एन्दरा मनो कालो चरपाई यानी कि खटी। और मुन्द इसन एरदत, मुन्द इसन एरदत चिचका रई, मुन्द इसन रई, चंदो बीड़ी गहड़ा लग्गी होले मोगरा तुरु छोड़ाबअनर। एरा मनो कालो, चंदो बीड़ी गहड़ा लग्गी होले मोगरा तुरु छोड़ाबअनर। एन्दरा मनो कालो, तो मनो कालो ताला चाभी। ताला चाभी एरदर मा, ताला चाभी लगाबअनर होले एकदम मोगरा करू छोड़ाबअनर। तो अदिन बाचका रई एन्दरा ताला चाभी, यानी कि चंदो बीड़ी गहड़ा लग्गी होले मोगरा तुरु छोड़ाबअनर। तो मनो कालो ताला चाभी। और आगे मुन्द एरदत, मुन्द इसन एरदत चिचका रई, मुन्द इसन रई, चीर चिठिया, चीर चिठिया गही ओड़ा दू ठो टंगुरकू खेस्सा। तो इसन बाचका रई, चीर चिठिया गही ओड़ा दू ठो टंगुरकू नू, टंगरा नू खेस्स, टंगरा नू खेस्स। एरा रई, चीर चिठिया गही ओड़ा दू ठो टंगरा नू खेस्से। एरा दमा सही बरो, एन्ने मनो कालो पेन। एरा दमा ओन्टा क्वेश्चन कै तरह एकदम पुलट पुलट के मेंजकी रई, तो एकदम बहुत ही बड़ा इम्पोर्टेंट है कि सही बरो, एकदम बहुत इम्पोर्टेंट है कि एकदम बहुत एकदम क्वेश्चन घुमा घुमा के मेनो चो। आजकल कंपटीशन बग्गे बढ़रा केरकी रई, तो एकदम हुरमी एकदम पढ़ा एकदम मन से, एकाने क्वेश्चन बरो तो नीम एकदम एग्जाम बढ़िया से टूड़ो चले दमा। ओन्टा क्वेश्चन हुरमी रिपीट मना लगी, ओन्टा क्वेश्चन कै तरह के मेंजकी रई। तो ओन्टा मुहावरा यानी कि ओन्टा बुझुर नखनू कै तरह के एकदम मेंजकी रई। तो इदिन बढ़िया से नीम पढ़चकर लिखचकर नोट नंजकर और तब ना अख़ोर कि हाँ, कि इन्ने इदिन इन्ने मनो, अन्ने मनो। तो इसन एरा, चीर चिठिया गही, चीर चिठिया गही ओड़ा दू ठो टंगरा नू खेस, यानी कि पेन। एरा दा पेन कै तरह एकदम क्वेश्चन इदी गही मिनी, कै तरह के क्वेश्चन ओन्टा नू मेंजकी रई। तो चिरचिटिया पक्षी का दो चट्टानों में खून ढीला। तो कै तरह के ओन्टा क्वेश्चन नू मेंजकी रई। तो एकदम बढ़िया से पढ़ा और बढ़िया से नोट नन्ते काला। और पुना रअदर तो यूट्यूब चैनल सब्सक्राइब नना जुड़रा काला। और डेली एकदम 7 बजे लाइव क्लास जुड़ना मल मोधरके। और आगे से रई, छौ ठो जिनिस 20 ठो खेड्ड, दू ठो मनी की चिक्खी। तो इसन बाचका रई, छौ ठो जिनिस 20 ठो खेड्ड, दू ठो मनी की चिक्खी। तो एन्दरा मनो कालो, चेनखो अरा घोड़ा, मनखा अरा भेरे, अड्डो अरा लकड़ा। तो इसन एरा मासिम बरो, इसन एन्दरा बाचका रई, छौ ठो जिनिस 20 ठो खेड्ड, दू ठो मनी की चिक्खी। तो एन्दरा मनो कालो, चेनखो अरा घोड़ा, मनखा अरा भेरे, अड्डो अरा लकड़ा। तो इसन एन्दरा बाचका रई, हिन्दी एन्दरा बाचका रई, हिन्दी एन्दरा बाचका रई, छह चीज 20 पैर, दोनों मिलने से रोते हैं, चील और घोड़े, काड़ा और भौरे, बैल और लकड़ा। तो आगे एरदत अब, आगे इसन 103 नंबर एन्दरा बाचका रई, इसन बाचका रई, छोटे मोटे पहाड़ी, छोटे मोटे पड़की कुल समडेल। छोटे मोटे पड़की कुल समडेल। तो एन्दरा मनो कालो सुपारी, एन्दरा मनो कालो सुपारी। और आगे इसन एरदत, छोटा मोटा पंडुक पेट गोल, तो सुपारी। और आगे इसन मुन्द एरदत, छोटे बीड़ी छोथनर, और छोथनर, छोटे बीड़ी चोथनर, नोचनर, जवानी बीड़ी पूंप खुसई, पच्चो बीड़ी घुंघरी टंगती है, घुंघरी टंगाती है। एन्दरा मनो कालो संगी बगरो। इसन बाचका रई, छोटे बीड़ी चोथनर, नोचनर, चोथनर, नोचनर, छोटे रआ कालो एकदम, अदिन नोचनर गुट्ठी, एरनर गुट्ठी, नोचनर गुट्ठी, चोथनर गुट्ठी। और जवानी बीड़ी पूंप खुसई, जवानी बीड़ी पूंप खुसई, पच्चो बीड़ी घुंघरी, पच्चो बीड़ी घुंघरी टंगाती। एन्दरा मनो कालो बूट, एन्दरा मनो कालो बूट। बूट एरदर मा संगी बगरो। एकदम छोटे रआ कालो एकदम अदिगे अड़खन एकदम तोखनर, मोखनर, कमनी कमनर और एकदम कोहा मनी काली एकदम पूंप बीड़ी, जवानी बीड़ी, कोहा मनी काली एकदम मनी काली खुसई, पूंप एकदम खुसई और घुंघरी टंगरी काली और पच्चो बारी पच्ची काली एकदम अदिगी बूट हंजपन मनी काली। त अदिन बाचका रई, तो एन्दरा मनो कालो बूट मनो कालो। इसन हिन्दी एन्दरा चिचका रई, इसन बाचका रई, छोटे में नोचते चोचते हैं, बड़े होने पर फूल से लद जाती है और बुढ़ापे में घुंघरू के समान फल लटके रहते हैं। तो एन्दरा हो जाएगा, चना हो जाएगा। तो यहाँ एन्दरा मनो, छोटे में नोचते चोचते हैं, बड़े होने पर फूल में लद जाती है और बुढ़ापे में घुंघरू के समान फल लटके रहते हैं। तो एन्दरा मनो कालो, ईद क्या हो जाएगा, चना हो जाएगा। तो इदिन कुँड़ुख़ एन्दरा बाचका रई, छोटे बीड़ी चोथनर नोचनर, जवानी बीड़ी पूंप खुसई, पच्चो बीड़ी घुंघरी टंगती रई। तो एन्दरा मनो कालो बूट। और मुन्द इसन एरदत, मुन्द इसन एन्दरा चिचका रई। तो संगी बगरो पुना रअदर तो यूट्यूब चैनल सब्सक्राइब के जुड़ रखला। अगर क्लास दव लग्गा लगी तो लाइक, शेयर, कमेंट नना चा, लाइक और शेयर नना चा। इन्ना एकदम टारगेट निमा एकदम 2000 लाइक अड़सताना रई। एकदम 2000 लाइक अड़सताना रई ना। और सब्सक्राइब एकदम 10 गो 20 टा है, सब्सक्राइब एकदम अड़सता एकदम, सब्सक्राइब 500 प्लस इन्ना अड़सता निमा। इन्ना निमा गे टारगेट एकदम 200 एकदम share, subscribe, share, like, comment. होरमा छोटे बड़े संगो भाई बहन होरमा से भी शेयर नना चा, ताकि अपने बढ़िया से पढ़ोर लिखोर रखोर। और आगे इसन एरदत, आगे इसन एन्दरा चिचका रई, छंद छंदरनुम, छंद छंदरनुम कीड़ा तुरु बरआ पुल्ली, छंद छंदरनुम कीड़ा तुरु बरआ पुल्ली। कुल कीड़ा सारचका। तो एन्दरा मनो कालो अड्डो मनो कालो, एन्दरा मनो कालो अड्डा मनो कालो, अड्डो, अड्डो यानी कि बैल। इसन एन्दरा बाचका रई, छंद छंदरनुम कीड़ा तुरु बरआ पुल्ली। कुल कीड़ा सारचका। तो एन्दरा मनो कालो अड्डो मनो कालो। इसन इसी को हिंदी में क्या है? भूख से लथपथ थका हुआ घर आने से असमर्थ। एन्दरा मनी काली बैल मनो कालो। और आगे इसन रई जुदा जुदा चूती ओन्टे नू पीती। तो क्या हो जाएगा? जुदा जुदा चूती ओन्टे नू पीती। एन्दरा मनो कालो चपुआ, चपुआ, एन्दरा मनो कालो चपुआ। इसन बाचका रई जुदा जुदा चूती ओन्टे नू पीती, तो एन्दरा मनो कालो चपुआ। इबड़ा हूँ एकदम इम्पोर्टेंट क्वेश्चन इबड़ा संगी बगरो, नीम एकदम नोट ननके बढ़िया से। अलग अलग रहती है लेकिन एक ही से हवा छोड़ती है, तो एन्दरा मनो कालो चपुआ। और आगे एरदत, आगे इसन चिचका रई, जुदा जुदम खंजई पहें ओन्टे नुम पानी भटानुम, भटानुम अड्डी अरा, अड्डी अरा सजगी। एन्दरा मनो कालो जुदा जुदम, जुदा जुदम खंजई पहें ओन्टे नुम पानी। तो एन्दरा मनो कालो ईद, जुदा जुदम खंजई पहें ओन्टे नुम पानी। तो एन्दरा मनो कालो, तो भटानु, भटानु अड्डी अरा सजगी। तो अलग अलग रहती है लेकिन एक में ही पकती थी। का हो जाएगा? भट्ठी के घड़े, भट्ठी के घड़े। इबड़ा हुरमी निमा गे PDF ख़क्खरो कालो संगी बगरो। अगर समझ नू मा बरई तो एक बार नीम क्लास फिर एक दोबारा वीडियो एरा हचके, और इदिन अगर क्लास मा एरा हचके तो एकदम टेलीग्राम चैनल जुड़रआ के अइय्या PDF लेके होरमर एकदम ओन तरले एकदम पढ़के, ओन तरके पढ़ा हचके, ताकि होरमर तुरंत एकदम छोटा एकदम मा समझ नू बरचके एकदम समझ नू अबड़ा हुरमी दोबारा पढ़ो एरो होले समझ नू चल बरो। तो इबड़ा हुरमी PDF class खतम मुन्ने के बाद तुरंत ख़क्खरो कालो। तो एकदम टेलीग्राम चैनल नू जुड़रआ कला। एन हुरमी डिस्क्रिप्शन नू चिचोन, डिस्क्रिप्शन नू लिंक चिचोन, टेलीग्राम चैनल, व्हाट्सएप चैनल, एका निमा सुविधा लग्गी, अइय्या कला जुड़रआ कला, अइय्या हुरमी PDF ख़क्खरो कालो निमा गे। और आगे इसन एरदत, आगे इसन चिचका रई, आगे इसन रई, जख जुरु कांदा भितरे करू रानी। एरा इसन बाचका रई, जख जुरु कांदा भितरे करू रानी। तो एन्दरा मनो कालो, कैसलंगो, कैसलंगो, कैसलंगो एन्दरा मनी संगी बगरो नीम कमेंट ननके। इसन बाचका रई, भेड़िया धसान कांदा के भितरे करू नानी। ते कैसलंगो। और आगे इसन रई 109 नंबर एन्दरा बाचका रई, जल जल, जल जल पोखारी नौ नौ डाड़ा बिछरी। तो जल जल पोखारी 900 डाड़ा बिछरी। तो एन्दरा मनो कालो। जल जल पोखारी 900 डाड़ा बिछरी। तो एन्दरा मनो कालो, ई मनो कालो बंधा, बंधा मनो कालो, बंधा। बंधा यानी कि बंदा मनो कालो, यानी कि बंदा। छिछला तालाब 900 डाली फेंकता है, तो एन्दरा मनो कालो बंदा। और आगे मुन्द इसन एन्दरा चिचका रई, ओन्टे किंकी गही, ओन्टे किंकी गही दू ठो खोला। ओन्टे किंकी गही दो ठो खोला, एन्दरा मनो कालो हुथी। हुथी ने हथी मनो कालो संगी बगरो। एरा संगी बगरो, हथी रे काय, हथी हूँ एकदम दोबारा क्वेश्चन रिपीट मना लगी। एरा इदी हूँ एकदम हथी ओन्टा क्वेश्चन काय गो घुमाए फिराए क्वेश्चन मेंजकी रई। तो नीम इतनी बढ़िया से एरके हजरके, एरके समझरके, नोट नन्ते कालके, ओन्टा क्वेश्चन काय बार एकदम काय तरह के क्वेश्चन मेंजकी रई संगी बगरो। इदा हुरमी एकदम इबड़ा इम्पोर्टेंट हकी। तो एकदम बढ़िया से एरके इबड़ा, ओन्टा क्वेश्चन काय तरह के मेंजकी रई। और इसे इन्ने बाचके ओन्टा किंको गही दो ठो, ओन्टा किंको गही दू ठो खोला। काय तरह के मेंजकी रई। तो एन्दरा मनो कालो हथी, हुथी, हुथी यानी कि हथी। एक जानवर का दो पूँछ है, एक पीछे दूसरा सूँड़, हाथी। तो एक जानवर का दो पूँछ है, एक पीछे दूसरा सूँड़। तो ओन्टा पीछे ओन्टा एकदम सूँड़ रआ काली। तो अदिन बाचका रई हथी। तो एरा लगदर, काय तरह के ओन्टा क्वेश्चन नू, ओन्टा क्वेश्चन नू मेंजकी रई। और आगे इसन एन्दरा चिचका रई, झलर कुक्कोस, झलर झलर कुक्कोस चेपटे सन दूरा गही एड़पा नू कोरदस उरखदस। इसन बाचका रई, झलर झलर कुक्कोस चेपटे सन दूरा गही एड़पा नू कोरदस उरखदस। एन्दरा मनो कालो तड़री मनो कालो, एन्दरा मनो कालो तड़री। तड़री यानी कि तलवार। तो एन्दरा बाचका रई, झलक मलक लकड़ा चेपटा सा घर के दरवाजे से निकलता और घुसता है। एन्दरा मनो कालो तलवार। और आगे इसन एरदत, आगे इसन एन्दरा चिचका रई, झोरा तंगदस लोकोड़ धोमा। झोरा तंगदस लोकोड़ धोमा, एन्दरा मनो कालो भोटांगो, भेटांगो। एन्दरा मनो कालो भेटांगो मनो कालो। एन्दरा झोरा तंगदस, झोरा तंगदस लोकोड़ धोमा, एन्दरा मनो कालो भोटांगो मनो कालो। इदिन एन्दरा बाचका रई हिंदी नू, झोरा का लकड़ा, झोरा का लड़का लोकोड़ धोमा है, तो क्या हो जाएगा? बैगन। और आगे इसन रई, झेतेक झेता मन खुसरी, घुघरी, झेतेक झेता मन घुघरी लेखा खंजपा। तो एन्दरा मनो कालो बूट। एरा लगदर संगी बगरो बूट एकदम कै तरह के क्वेश्चन मेना लगी। ओन्टा क्वेश्चन में कै तरह के एकदम घुमा फिरा के मेना लगी। तो नीम आंगे ले बढ़िया से नोट नन्ते कालके। इबड़ा होरमी नोट नन्ते कालके बढ़िया से कॉपी नू। अगर समझ नू आवरी तो क्लास फिर से दोबारा एरके, लेकिन बढ़िया से एरके और रखके समझरके। ओन्टा नू एकदम दो बार मेंजकी रई, दो तीन बार क्वेश्चन मेंजकी रई ओन्टा नू। तो नीम एकदम नोट नन्ते कालके बढ़िया से। अगर नोट मा नना ओंगदर तो नीम टेलीग्राम चैनल नू जुड़रआ कला। अइय्या होरमी PDF निमा गे चिचोन, अइय्या ती नीम पढ़ा सकदर। अइय्या से टेलीग्राम के लिंक एन डिस्क्रिप्शन चिचोन, अस्ते नीम जुड़रआ सकदर। और ग्रुप नू जुड़रआ, अइय्या पढ़के बढ़िया से। तीसरा में, झाल बड़ा झाल भभरा, पेड़ में घुघरी के समान फल, चना। तो का हो जाएगा? चना। आगे इसन रई, टंगेरका, टंगेरका एन्देर, एन्देर गड़ेरका, टंगेरका एन्देर गड़ेरका, फौद बरआ लगी, ने बई, नेखय कुल नू पोट्टा मल्ला आस, एन्दरा मनो कालो ढोल, एला ढोल हूँ कै तरह क्वेश्चन मेंजकी रई। टंगेरका एन्देर गड़ेरका, फौद बरआ लगी, ने बई, नेखय कुल नू पोट्टा मल्ला आस। तो यहाँ का हो जाएगा? ढोल। तो ढोल देखते हैं दोस्तों, एकदम ढोल कितना रहेगा, एकदम बजाएगा, एकदम बजाएगा और इतना फौद यानी कि ढेरे आदमी एकदम नाचते का, ढोल बजाते सुनने समय एकदम सभी को एकदम गाँव वाला पूरा उठ के आ जाता है ढोल नगाड़ा सुन के और नाचने गाने लगते हैं मस्त से। तो वही उसी को बोला गया है टंगेरका एन्देर गड़ेरका, फौद बरआ लगी। फौद बरआ लगी यानी कि पूरा गाँव वाला एकदम उठ के आ रहे हैं नगाड़ा की आवाज़ सुन के। नेखय कुल नू पोट्टा मल्ला आस, एन्दरा मनो कालो ढोल। और आगे इसन रई, टुकड़ा नू 100 ठो भोकड़ो, टुकड़ा नू 100 ठो भोकड़ो, एन्दरा मनो कालो कुक्कू। तो एन्दरा मनो कालो टुकड़ा नू 100 ठो भोकड़ो, यानी कि कुक्कू, एन्दरा कि टुकड़े में 100 छेद हैं। इसन गलत लिखके, हिंदी नू इसन गलत लिखके संगी बगरो हिंदी नू, इसन हिंदी नू 100, तो हिंदी नू इसन मनो कालो 7, 100 माने कि, 100 यानी कि 7। तो टुकड़ा यानी कि ना कुक्कू नू एरा, कुक्कू नू सात गो छेद रआ काली, दो गो हन, और मुई, दो गो हेबदा, बई, इबड़ा हुरमी गुइना तो हन दो गो, मुई दो गो, चार गो, फिर बई ओन्टा, पाँच गो, फिर हेबदा दू गो, पाँच दू सात गो मनी मा, तो इदिन बाचका रई, कुक्कन बाचका रई, एन्दरा मनो कालो कुक्को, कुक्कू नू सात गो भोकड़ो, इदिन बाचका रई, एन्दरा बाचका रई, टुकड़ा नू 100 ठो भोकड़ो, यानी कि टुकड़ा में सात गो भोकड़ो, तो इसन टुकड़े में 100 छेद, इसन हिंदी नू इसन गलत लिखचका रई। तो हिंदी नू इसन नम्है मनो कालो, हिंदी नू इसन एन्दरा लिखरओ, इसन हिंदी नू सात छेद लिखरओ। तो एन्दरा मनो कालो सिर। अगर पुना रअदर तो यूट्यूब चैनल सब्सक्राइब के जुड़रआ कला और डेली एकदम 7 बजे लाइव क्लास जुड़ना मल मोधरके। और इदी गही पिछले क्लास नीम मल ईरकदर होले प्लेलिस्ट नू काला के एरा सकदर हुरमी, हुरमी एन्दरा लिखचका रई, कुँड़ुख़ व्याकरण करके रई, अइय्या एकदम, अइय्या हुरमी इय्या पिछला क्लास ख़क्खरो कालो कुँड़ुख़, यानी प्लेलिस्ट गही नामे एन्दरा रई कुँड़ुख़ व्याकरण। तो कुँड़ुख़ व्याकरण कला एरा हुरमी एकदम विस्तार से इय्या इदली पिछला क्लास नीम एरा सकदर। तो अगर पुना रअदर यूट्यूब चैनल सब्सक्राइब के जुड़रआ कला। और आगे से एरदत, आगे से एन्दरा बाचका रई। टन टन पहें खोचोल मल्ली, टन टन पहें खोचोल मल्ली, दाढ़ी पहें सरदरेस मल्ला, अम्म पहें झरा मल्ली। तो एन्दरा मनो कालो नारियल, एन्दरा मनो कालो नारियल। एन्दरा बाचका रई, सख्त लेकिन हड्डी नहीं, दाढ़ी लेकिन सरदार नहीं, पानी लेकिन हड़िया नहीं। तो ये क्या हो जाएगा? नारियल है। ये बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन है दोस्तों, इसको एकदम नोट करते जाइएगा एकदम। और आगे देखते हैं, आगे यहाँ टोंका नू पंडरू कुल्ला, टोंका नू पंडरू कुल्ला, एन्दरा मनो कालो? तो मनो कालो ओसा मनो कालो, एकदम टोंका नू एरदर में एकदम कोहा रे एकदम, टोंका नू एकदम पंडरू कुल्ला एथरदर, मनो कालो ओसा। तो खेत में सफेद छत्ता तो खुखड़ी। आगे मुन्द इसन एन्दरा चिचका रई, मुन्द इसन रई, टोंका नू खेस बिजरका, तो टोंका नू खेस बिजरका एन्दरा मनो कालो? टोंका नू खेस बिजरका एन्दरा मनो कालो? इद नम्है कालो ओसगा चूरी, ओसगा चूरी एरदर में एकदम मुरुख जोर से एकदम खेस बिजरका, यानी कि एकदम मुरुख लगी कि एकदम खेत में धान गिरा है, मूसा का चूरी। तो का हो जाएगा? मूसा का चूरी। और आगे देखते हैं, आगे क्या बोला, 19 नंबर का बोल रहा है, 119। ठक ठाकुर बुड्ढा ठाकुर, एड़पा रई बली मल्ला। ठक ठाकुर बुड्ढा ठाकुर, एड़पा रई बली मल्ला, एन्दरा मनो कालो? पोक्कोल मनो कालो, एरा संगी पोक्कोल कहत रई, इदिन हूँ एकदम दोबारा तिबारा क्वेश्चन मेना लगी संगी बगरो। तो ओन्टा क्वेश्चन एकदम दू तीन बार मेना लगी घुमा फिरा के, इदिन बढ़िया से एरके। इबड़ा हुरमी एकदम नोट नन्ते काल की इबड़ा। एरदर ओन्टा क्वेश्चन हूँ कै बार मेंजकी रई घुमा फिरा के। तो बढ़िया से एरके समझरके और नोट नन्ते काल के। तो एन्दरा मनो पोक्कोल। ठक ठाकुर बूढ़ा ठाकुर, घर है दरवाजा नहीं, तो क्या हो जाए? रेशम का कौवा। तो ओन्टा क्वेश्चन नू कै गो मिंजकी रई, कै बार मिंजकी रई। और आगे से एरदत, ठुमका ठमा पेल्लर चुजनर लाली पेल्लो तुर्गी। तो ये भी एकदम, ये भी दोबारा क्वेश्चन हो रहा है दोस्तों। ये भी एकदम एक ही क्वेश्चन को कई बार पूछ रहा है। ठुमका ठमा पेल्लर चुंजनर लाली पेल्लो तुर्गी। तो क्या हो जाएगा? पल्ला रततखा। देख रहे हैं दोस्तों, ये लोग बढ़िया से इसको नोट करते जाइएगा। एक ही क्वेश्चन को कई तरह के एकदम पूछा गया है, एक ही क्वेश्चन को तीन चार तरह के पूछा गया है घुमा फिरा के, इसीलिए आप लोग एकदम नोट करते जाइएगा, एकदम इम्पोर्टेंट नोट करते जाइएगा और बढ़िया से पढ़िएगा। है, ठुमका ठमा युवतियाँ धान कूटती है, लाली नाम की लड़की ते समेटती है, तो उलट पलट करती है, तो का हो जाएगा? दांत और जीभ। एरा ओन्टा क्वेश्चन नू कै तरह की मिंजकी रई। और आगे से रई, ठुठी चलकी जम्बू जब्बी, ठुठी चलकी जम्बू जब्बी, एन्दरा मनो कालो, ठुठी चलकी जम्बू जब्बी, तो ठुठी चलकी जम्बू जब्बी, एन्दरा मनो कालो, एड़ा खोला। तेरा तो एकदम होला एकदम छोटे गुना रखा ले, एकदम इरखी तो एकदम जम्बू तरी एकदम अड़े पड़ा, अड़े पड़ा इरखी। तदिम बाचका रई ठुठी चलकी जम्बू जब्बी, एन्दरा मनो कालो, एड़ा खोला। और इसे एन्दरा की, ठुठकी झाड़ू जामुन को झाड़ती है, का है? बकरी की पूंछ। और आगे देखते हैं, आगे यहाँ क्या बोल रहा है, ठुकडू नू फिकड़ो खोता। तो ठुकड़ू नू फिकड़ो खोता, एन्दरा मनो कालो संगी बगरो। ठुकड़ो नू फिकड़ो खोता, एन्दरा मनो कालो चिलम, एन्दरा मनो कालो चिलम। इसन रई ठुकड़ो नू फिकड़ो खोता, एन्दरा मनो कालो चिलम। है, ठुठे पेड़ पर बुल बुल पक्षी का घोंसला, एन्दरा मनो कालो हुके का चिलम। और आगे है, ठग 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 परता नू, ठंग ठंग परता नू बेगर ओन्टा घी बाँस। तो ठंग ठंग परता नू बेगर ओन्टा घी बाँस, एन्दरा मनो कालो, एन्दरा मनो कालो कुक्कुता चुट्टी। एरा दा कुक्कुता चुट्टी, एन्दरा मनो कालो कुक्कुता चुट्टी। इसन बाचका रई ठंग ठंग पहाड़ पर बिना गेठो का बाँस, तो का हो जाएगा? सिर के बाल। इदी कुँड़ुख़ नू एन्दरा बाचका रई, ठंग ठंग परता नू बेगर ओन्टा घी बाँस, एन्दरा मनो कालो कुक्कुता चुट्टी। आगे से रई, ठंग ठंग कंक भितरे आलर पेल्लोर, पेल्लोर पोल्लोर। एन्दरा मनो कालो, ठंग ठंग कंक भितरे आलर पेल्लोर पोल्लोर। एन्दरा मनो कालो पोचगो, एन्दरा मनो कालो पोचगो। एन्दरा मनो कालो पोचगो। यहाँ सूखी लकड़ी के भीतर आदमी जन ही ही कोको, तो का हो जाएगा? पिल्लू। तो कौवा एकदम एरा ना बहुत संगी बगरो एन्दरा आकल एकाने। और आगे से रई, डांग डांग नू छिड्डा, डांग डांग नू छिड्डा। तो एन्दरा मनो कालो, डांग डांग नू छिड्डा, तो इद मनो कालो ढेप्पा ठेप्पा। तो ढेप्पा ने होरमर अख़दर तो संगी बगरो, ढेप्पा हुरमी लगोनर, अबरी ने अबरी गा बहुत कम लगोनर, पहले बहुत लगोनर, अब ढेप्पा ठेप्पा ने हूँ बग्गे मा लगोनर। नम्है तरा। अब बहुत कम लगवानर या। पहले एम हूँ लगवा लक्कम मुरुक, अब एम हूँ मा लगवालदम ढेप्पा ठेप्पा। लाठी लाठी के ऊपर बारी, तो का होगा? कुदरुम। हिंदी नू एन्दरा बअनर कुदरुम। एकदम ढेप्पा एकदम बहुत महंगा बिसरी संगी बगरो, लगवा एकदम एक से एक विदेश नू बिसरी होले दी। और आगे से एन्दरा चिचका रई। डुभा मइय्याँ डुभा तंगदस, तम्बस ती हूँ हिस्सी। तो क्या हो जाएगा? ये नारियल हो जाएगा। देख रहे हैं दोस्तों, एक ही क्वेश्चन को कई तरह के एकदम पूछा है। तो डुभा मइय्याँ डुभा तंगदस, तम्बस ती हूँ हिस्ती। तो का हो जाएगा? नारियल। एक ही क्वेश्चन को कई तरह के पूछा है। कटोरे के ऊपर कटोरा, बेटा बाप से भी गोरा। तो का हो जाएगा? नारियल। एक ही क्वेश्चन को कई पूछा है, तो इसलिए आप लोग एकदम नोट करते जाइए एकदम। आगे रई, डोभा नू बकला हुदहुदुरआ लगी। तो डोभा नू बकला हुदहुदुरआ लगी, एन्दरा मनो कालो, जिन्होर लउवा। जिनहोर लउवा, एन्दरा मनो कालो, जिनहोर लउवा। डोभा नू बकीला हुदहुदरा लगी, एन्दरा मनो कालो, जिनहोर लउवा। तो इदिन एन्दरा बाचकी रई, पोखरा में बगुला हुदहुदा रहा है, कड़ाही में लाबा, कड़ाही में लाबा। अरा का मुन्द इसन एरदत, डाँड़ा डाँड़ा किंको पँच पूँछ डेगई। तो डाँड़ा डाँड़ा किंको फच फच फुच डेगई, एन्दरा मनो कालो। डाँड़ा डाँड़ा किंको फच फुच डेगई, एन्दरा मनो कालो। बंदरा चिडरा, एन्दरा मनो कालो, बंदरा चिडरा। एकदम बंदरा एरदर मा, बंदरा एकदम जंगल एकदम डाँड़ा नू मुरु फच फुच एकदम डेगो। अदिन बाचकी रई डाँड़ा डाँड़ा किंको फच फुच डेगई, एन्दरा मनो कालो, बंदरा चिडरा। एक डाली में दूसरी डाली से जानवर तड़पते हैं, बंदर गिलहरी, बंदर अरा गिलहरी। अरा आगे इसन रई, डंग डंग तंग्यो तंगदा चिकन, डंग डंग तंग्यो तंगदा चिकन, तो एन्दरा मनो कालो, भेटांगो, एन्दरा मनो कालो, भेटांगो मनो कालो। इसन रई, डंग डंग तंग्यो तंगदा चिकन, एन्दरा मनो कालो, भेटांगो। तो माँ ऊँची बिटी सुंदरी, तो का हो जाएगा, बैगन। अरा आगे इसन एरदत, डांग टुहिल देमता पोटोंग फुद। डांग टुहिल देमता पोटोंग फुद, एन्दरा मनो कालो, अड्डो खोला अरा गोबारी, एन्दरा मनो कालो, अड्डो खोला, अड्डो खोला अरा गोबारी। तो डांग टुहिल देमता पोटोंग फुद, एन्दरा मनो कालो, अड्डो खोला अरा गोबारी। पूँछ लंबी पैखाना गोल, गाय की पूँछ और गोबर। आगे इसन मुन्द रई, ढिंकी चुंजो बीरी कैठोर तुरगनर। तो ढिंकी चुंजो बीरी कैठोर तुरगनर, एन्दरा मनो कालो, तो एन्दरा मनो कालो, ओरतोर मनो कालो, एन्दरा मनो कालो, ओरतोर, यानी कि अकेले। ढिंकी से कूटते समय कितने लोग धान समेटते हैं? तो अकेले करते हैं। तो संगी बगरो, क्लास दव लग्गा लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट नना चा। लाइक, शेयर, कमेंट नना चा और एकदम डेली 7 बजे लाइव क्लास जुड़ना मल मोधर के। तो एक बार लाइक, शेयर, कमेंट नना चा तो। एक बार वीडियो लाइक, शेयर, कमेंट नना चा और डेली 7 बजे लाइव क्लास जुड़ना। ई सब होरमी बहुत इम्पोर्टेंट मुहावरा रई संगी बगरो, मुहावरा बा तो कहावत बा, मुहावरा मा, ई कहावत हकी होरमी, एन्दरा हकी कहावत हकी बुझुएल। तो एकदम बहुत इम्पोर्टेंट बुझुएल हकी इबड़ा होरमी। झारखंड पुलिस उत्पाद सिपाही क्षेत्रीय कार्यकर्ता, एमए बीए ने हूँ कुँड़ुख़ भाषा लेके पढ़ाई नन्नर अबड़ा होरमी नू मिनी और ने कंपटीशन एग्जाम तैयारी नन्नर कुँड़ुख़ भाषा ले होआ के अबड़ा हूँ एकदम मिनी। तो अबड़ा हूँ वीडियो शेयर नना चा, वीडियो शेयर नना चा और एकदम वीडियो एक बार शेयर नना चा। वीडियो एक बार शेयर नना चा। और पुना रअदर यूट्यूब चैनल सब्सक्राइब के जुड़रा कला। और डेली 7 बजे लाइव क्लास नीम जुड़ना मल मोधर के। तो संगी बगरो वीडियो एरा गे धइन बखदन। वीडियो निमा गे इन्ना वीडियो यानी कि क्लास एरा गे होरमार निमा गे धइन बखदन। इन्ना ता क्लास इसानुम समाप्त नन्दन। फिर नेला नाम 7 बजे मिलरोत। तो होरमारिन वीडियो एरा गे धइन बखदन।